एगो लड़की भाई बा एगो लड़का तू दे दो काजी। एगो लड़की होइए गई बा एगो और लड़का के जरूरत बा। सुनील भैया ठीक बा कि एगो और हम सखी तैयार कर दे सखी तैयार। आई आई और गमछा दीजिए इधर और दो चार गमछा दी सबे मजा आवे के चाहिए। काल के खाती चाहिए ना कुछ टेस्ट चाहिए ना तो गमछा फेंकी ए बरा अंकल जी लोग गमछा लगइल बा वहां लोग के गमछा चाहिए हमरा। अंकल जी लोग जे पगड़ी बनले बा पगड़ी बनले बने अपन पगड़ी निकाल के दी लाई सबे और दीजिए चश्मा ला दादा। देखिए कुशीनगर हमारा असली अड्डा जहाँ से भोजपुरी में कोना कोना लोग सुने ला हमरा के यूपी बिहार झारखंड, लेकिन एजा के हम एकलौता कलाकार बने कह सके नहीं कि साल में 2-4 बार हमरा वही के बाद कुशीनगर में तो ये जिला खातिर हमरा कुछ विशेष करे के पड़ी। ठीक बा ना? आई आप मेरे भैया हैं इसके नाते कलाकार के नाते एंट्री हुई बात। तो मुस्कान जी के मुहवा तो माइकवा को दो अबे करो तो दोनों सखी के एक बार डिलीवरी बाटे।